अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। सोनिया कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से किले के उड़ता दिल तुड़ता फल के उड़ता दिल तुड़ता नहीं देता बे मंगला से ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से कि दिल तुड़ता हो लेके उड़ता हो दिल तुड़ता लेके उड़ता नहीं देता बे मंगला से ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से कौआ चोलिया ले गइल चोलिया सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से हाय सोनिया घरवे बिन सरवे रही पसरले हो रही पसरले हो अचकियाइल ना बुझाइल चुचाबा मरले हो चुचाबा मरले हो हिले तबे महाजाए राजा झकी जंगला से हो जंगला से ए राजा जंगला से कि सोनिया घरवे बिन सरवे रही पसरले हो अचकियाइल ना बुझाइल चुचाबा मरले हो लेताबे महाजाए राजा झकी जंगला से हो जंगला से तो सुन जंगला से रूपवा निहारता पंख बरी मारता देखता नी बंगाला से ए सोनिया कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से कौआ चोलिया ले गइल चोलिया ले गइल कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला हो बेर ढलता कमी खलता राजा हमारा हो तोहरा बिना बाके सुना अपन कमरा हो और अपने छोड़ी के आवा जल्दी बाहर के हो बाहर के राजा बाहर के पेट ढलता कमी खलता राजा हमारा हो तोहरा बिना बाबे सुना अपन कमरा हो सुधीर छोड़ी के आवा जल्दी बाहर के ये राजा बाहर के सुनो तनी ताना ये परदीप दीवाना सौरभ दुखे आँख जगला से ए सोनिया कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला
से ए राजा कौआ चलिया ले गइल बावे झंगला पटंगला से। सौरभ डिजिटल